जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप सब कइसे हवा? सब बने बने हवा ना? आशा करत हों कि अपन बने बने होवा, अउ हमन भी बने बने हन संगवारी हो। तो हमन तो बढ़िया नइ हवन, फिलहाल बच्चा मन हवे बढ़िया, अउ हमन दोनों कोई नइ हन। काबर के तबीयत खराब रहिस ना का पापा के, फिर मोला हो गइस हवे, तो गला एकदम बैठ गे हे। आप मन ला पता चलत होही संगवारी हो वीडियो आवाज़ सुन के। तो गला एकदम बैठ गे, सर्दी तो नइ हे, बस गला में दर्द हे और सिर में दर्द हे, हाथ पैर में। तो अभी दवाई चलत हे ना, थोड़ा सी आवाज़ ठीक हे, नहीं तो एकदम से निकलत भी नइ रहिस आवाज़, एकदम गला ह बैठ गे रहिस हवय। तो संगवारी हो, आज ये छेरछेरा, तो सबो संगवारी ला छेरछेरा के बहुत बहुत बधाई संगवारी हो। और फिलहाल हमर छेरछेरा तो बस ऐसे चलत हवे, आप मन ला पता हो गइस होही कि बुखार हे तब छेरछेरा हमन नइ मनातन। वैसे बाहर में छेरछेरा तो कोई जान भी नइ करे, छेरछेरा का होथे, वो तो बस छत्तीसगढ़ में ही जानथे। छेरछेरा मनाथे अच्छा से धूमधाम से। तो संगवारी हो, हमन खाना मतलब चिकन विकन जैसे बनाथे ना छेरछेरा के दिन, रोटी तो सब हमन कुछ नइ बनाथन संगवारी हो। अब अच्छा नइ लगथे तब बोले के पापा के ठीक हो जाथे के बाद लाबो करके, तो हमन कुछ भी नइ बनाथन, बस थोड़ा से मैं पकौड़ा बनात रहे हंव, थोड़ा अच्छा लगत रहिस हे ता। तो बस संगवारी हो, सब संगवारी ला बधाई। तो मैं कोकर वीडियो में नइ जा पात हूँ, तो प्लीज़ आप मन मत सोचिहा कि हमर वीडियो में नइ आथे करके। अउ इसे मैं ठीक होथे ना, सबके मैं चले जात हूँ, मैं थोड़ा थोड़ा करके मैं तो जात हूँ, लेकिन मोबाइल जैसे कि देखत हूँ ना, तो सिर में दर्द होए लगथे, तेकर नाम से मैं मोबाइल भी नइ देखत हूँ, मोबाइल भी नइ चलात हूँ। तो मैं सोचे आज थोड़ा से बात कर देत हूँ, छेरछेरा के बधाई दे देहूँ आप मन ला, है ना। एकदम नइ पता, मुँह एकदम सिट्ठा सिट्ठा लगथे, त पानी पानी हो जाथे, कुछ भी स्वाद नइ आथे संगवारी हो। तो बस संगवारी हो, मोर एतके वीडियो आप मन ला पसंद आही त प्लीज़ कमेंट कर दिहा संगवारी, कमेंट करके ज़रूर बताहा। और सब्सक्राइब करे झन भुला संगवारी हो, नया संगवारी हे ना तो सब्सक्राइब कर दिहा, तो मैं आप मन ला तुरंत रिटर्न कर दूँ संगवारी हो। तो फिर मिलथन ठीक होए के बाद दूसरी वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।